ओके नो अरे राजा जी के वो ठावा में तू बैठा रह हम खड़ा होकर भाव तहर देखो कि कितना सुंदर बा कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा ये हमार प्रिंस बाबा के ही बजावल एक दिन में करीब 60 गो गाना रिकॉर्डिंग हो रहे वो हमें इहो गाना रहे केहू जानल ना ये इतना नौजवान सुनी हमार अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदना सुनी सुनी भगवान अर्जुन बिहान हो खेती हीरोइन बन गई है हीरोइन सुनी सुनी भगवान हम तो सब लड़किन जोरे गौले बानी गुड्डू भैया आ सबका के सहयोग दिले बानी लेकिन अभी के डेट में अतिथि के मदद से हम करीला हर जगह चाहे केहू के जेकरा से हमार दिल मिल जाला जे व्यवहार के निमन होला हमरा भी बाका बाकी सरस्वती आशीर्वाद दिले बड़ी तो तना करे के चाहिए बाकी तू कर सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती अरे अभी देरी रहे अभी देरी रहे पहले ही धो ले लू का करब कोयला के तरी लक्स साबुन मिल जाई नु तो चाहे कि 2 मिनट में नहा के गोर हो जाए इतना हड़बड़ी का है सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती बाबा तब देखो कैसे हल्ला हो जाए अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा बिस्टकिया उड़ाता था तना कैसे और बड़ा लोग मर्दे 1 करोड़ उड़ने लगी तब तो लात से जात के नोट फाड़ दे लोग मैं जाए तनी बैठा लोग ढंग से उड़त त उड़त मत आवो अच्छा लइका ले ली है सब हमरा खुशी बा तू लेब तो हमार माथा गरम हो जाए लइका ले ली है सब हमार भाई हमें सब कोनो दिक्कत नहीं है तू मत बेचैनी हो जा प्रोग्राम बिगड़ जाला सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा
दाना आज राजा जी के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के कोरवे में। हमारा अरुण भैया कहले हा का कि अदिति बड़ी सुंदर लड़की आवतिया बड़ी व्यवहारिक बिया। चंद्रमा राय के समधी जी आशीर्वाद दिले बनी हमरा के भी देनी हा अदिति के भी देनी हा अरुण भैया के तो बरियारी मिल गई जौन हमरे हैं। देखो ये कुंवर जी के चेलन है आयल तहर सार लेके आयल बन राहुल ये हमार सार बारे तोहरो सार बारे। अच्छा उसार हवे राहुल ठीक बा हमार भाई हवे तहार सार हवे। अरुण भैया कहले हा का कर रहे हैं कि बड़ी सुंदर अदिति और जो लड़की वालों गावे वाली अच्छा गावत हुई लोग अरुण भैया लेकिन जितना अदिति मेहनत क के गावेली उ केहू ना गावे। अरुण भैया गलती ना नु गुड्डू हलचल भिखारी है वो पैसा देगा लाजे आ रहा है ये लाजे आ रहा है बनिहारा है। ए लयदार हवे हमार परिवार के अंग हवे तू हवे इहो हवे। बुरा मत बनिया लो गुड्डू हलचल मेरा गुरु भाई है गोलू राजा रमेश मौसा। अरे दोनों जना दुगोला के कलाकार हो फोन पर बतियौले बड़े लोग। आज राजा जी के कोरवे पे जवान हो खेती आज राजा जी के कोरवे पे जवान रौरा कहनी है नु कि जितना सुंदर अनुपमा गावत हुई है हाँ निशा गावेली दीपिका ओझा गावेली निशा बेसुरा है अदितिया सुर में ही है हमारे घर तर के निशवा ही है हमार बहिने लगे वो है। ये हम ना कहो हे गवर्ना के पहले राजा बरयो गुताइल अधुराइल का बरा गवर्ना के पहले राजा बरयो गुताइल अधुराइल का बरा ए बारी तोहरे लाइल अधुराइल का बारी तोहरे लाइल ए बाबा रौरा कहनी है पहले हमार बात के सुनल जाओ। रौरा कहनी है हम वीडियो भी देखनी अच्छा लागल कल्पना पटवारी बहुत पद्म बढ़िया श्री आवाज के में अपनी गवला खुश होकर माला देनी बोल पद्म श्री के दमेदार देवी जी भोजपुरी में केहू के मिलल कहा कल्पना जी के मिल जाई तो हम जानब कि हमरा मिल गई। अदिति तहार बड़ाई इतना बा ये हम सपोर्ट करतनी गावे के उहो लोग गावेला लेकिन तू जितना मेहनत क के गावेलू उ लोग ना गावेला। एमे मुर्गी बा भैया कहले के मुर्गी तनी मरवा दे। अदिति तारा मुर्गी के फैन है लगा दे बहिन मुर्गी के ढेर लोग के खुरपी के बेट उखड़ जाओ लगा दे अदिति मुर्गी के ढेर लोग के खुरपी के बेट उखड़ जाओ। अदिति मुर्गी मारे तहार भैया देखे हैं। हाँ आई भसुर जी सोची है ए बाबा का होला फैन होला के फैन होला पागल आदमी तारा अंग्रेजी भी नहीं बोल फैन कहता है फैन माने पंखा होला रे पागल। प्रशंसक प्रशंसक क्या बात है सुनवैया लगाओ तो बहिन तनी मुर्गी लगाओ कि मां मुर्गी मुर्गी राजा गुडू भैया लगाओ तनी लगावा मुर्गी तार बड़का भईवा देखता रहे है हाँ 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 ये आई मौसी के बेटा हवन तो हरे हम बानी नु राजा जी के उठावा में ए बाबा मेचा से टराई तारा टराई करे करबा प्रिंस दादा 1 2 3 नहीं सबका ई तो जागरण वाला बात मत कह एकरे के कहल जाला मंच के लालू यादव सब जना के लड़ा के अपने खुश बनी खड़खड़ा। आप मारोगी आपके भैया मारेंगे नहीं हम गुडू लोग देखेंगे। ताहरा नहीं और मुर्गी गुडू हलचना मोरिहन कनके का बौसीर भइल बा ई कहां से मोरिहन का बौसीर भइल बा कालू है ए दीदी अरे राजा जी के उठावा में जाओ ताली बजा दो भैया
अपना भैया से कहा के मुर्गी मार के दिखाओ बस। एकदम हम मुर्गी अदिति से बढ़िया मुर्गी प्रिंस बाबा मारो पक्का दिखावा तनी अंदर तू बोल दरना राजा जी के उठावा में अब की बे अरे मालवा उतार दे रे बोका कहीं का मालवा उतार दे ना बुझाइल हरे बहेलिया बा राजा जी के उठावा में भाई लो गुड्डू भैया यह मुर्गी हो ई मुर्गी के दिखाई कोई ई पीछे का डिस्प्ले देखो नहीं कि अगला के हुमन दिखाओ गुड्डू भैया यह मुर्गी हो हम जाना तने तू अकेले सबके लड़ा अरे महाराज रउरा जींस में बानी तो का भइल बा मुर्गी के मतलब गुड्डू हलचल गेंडा स्वामी ए गेंडा स्वामी तुम जिस दिन से तुम खेल खेल रहे हो मैं उस दिन से खेल रहा हूँ जिस दिन तेरे बाप दादाओं ने अपने बालों में खिंचाव लगाया करता था। मुर्गी का माने गुड्डू हलचल एगो प्रकार ना कम से कम 14 हो 18 बा 4 गो भुला गई है कि राजा जी के उठावा में राजा जी के उठावा में फिर से अदिति है ने आ जा हाँ ओके नो अरे राजा जी के उठावा में अरुण भैया ये मतलब है मुर्गी का मन ही हो कि राजा जी के उठावा में गोलुआ भैया देखा ये चलते ई मुर्गी ई मोटकी क्वालिटी रहल ठीक बा ई बनिहारा वाला मुर्गी बा ठीक बा आइए चलते मरलन कि इनका बौसिर के ऑपरेशन में टाका तुड़वावे वाला मुर्गी मरलन कुंवर के चला इतना बुर्बक बारे कि 20 रुपए पर मुर्गी हमार मुर्गी हाँ कहले है कि जानी तो सुना हमरो शहर बा सुना झाड़ू के तुलना न कबो करी कूची आ झुमका के तुलना न कबो करी छूछी कुंवर के चेला है गोलू राजा अरुण अलबेला बन के गाइले आ गुड्डू ऐसन ब्यास से डार डोलवाइले कि आज राजा जी भुगु भुगु बारी हमारा दिलवा के बाती रात भर अरल भुगे रात भर लपक के दरिया में नहान होके दी आज राजा जी के गोरवे में आज राजा जी के गोरवे में आज राजा जी के गोरवे में जवान होके दी आज राजा जी के गोरवे में जवान होके और का कि रोगन गनाई पिया अरे ठाकुर मनोज हमार जिया जुड़ई ठाकुर मनोज हमार ठाकुर मनोज हमार जिया जुड़ई है ई रऊ
बोलू रजा के राजा जी राजा जी है